मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ मंत्री मन के संग बस्तर से भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी महेश कश्यप ह जमा करिन अपन नामांकन। मुख्यमंत्री ह किहिन कि भारतीय जनता पार्टी ला 11 में से 11 लोकसभा सीट मिलना निश्चित हे। बस्तर में भाजपा के लोकसभा प्रत्याशी महेश कश्यप ह काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री अरुण साव और विजय शर्मा समेत दूसर मंत्री और पदाधिकारी मन के मौजूदगी में अपन नामांकन पत्र ला जमा करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए दरी भाजपा के 370 और एनडीए के 400 सीट पार करे के लक्ष्य हवे। जउन हिसाब से मोदी के गारंटी में काम होवत हे और राज्य सरकार ह अपन 3 महीने के कामकाज में जनता के भरोसा ला जीते के प्रयास करे हे, ओखर से छत्तीसगढ़ में 11 के 11 सीट जीतना एकदम निश्चित हे। मुख्यमंत्री के यहू कहना रहिस हे कि भारतीय जनता पार्टी ह अपन 15 साल के कार्यकाल में बस्तर समेत पूरा प्रदेश के जतका विकास करे हे, वो कांग्रेस के कार्यकाल में नइ हो पाए रहिस हे। यही पाए के ए दारी के घांव फेर भाजपा के ऊपर जनता अउ मतदाता मन अपन भरोसा जताइन हे। उनकर कहना रहिस हे कि आदिवासी क्षेत्र में अब विकास पर विशेष रूप से ध्यान दिए जात हे। 100 दिन के कामकाज में ही राज्य सरकार ह सरगुजा से लेकर के बस्तर क्षेत्र तक विकास के कतकोन योजना के शुरुआत करे हे और वादा ला भी पूरा करे हे। एखर सेती ए दारी लोकसभा चुनाव में मतदाता मन बस्तर से लेकर के सरगुजा तक भारतीय जनता पार्टी ला निश्चित रूप से जीत देवाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।